कत्संग सप्पं अपराधं खमथमे भन्ते ज्योति यंपियोका स वंदावि भन्ते द्वारत्तय न मया कत्tang सब्बा परादं खमथमे भन्ते तति यंपियोका ज वंदामि मन्ते द्वारत्तय न मया कत्tang सब्बा परादं खमथमे भन्ते पुमं नमः सङ्घं नमो तस् भगवतो अरहतो संबुद्धः स नमो नमोसा भगवतो अरहतो सम्मासं बुद्धः नमो नमोत भगवतो अरहतो सम्मासं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयं पिबुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं पि शरणं गच्छामि द्वितीयं शरणं गच्छामि ततियं बुद्धं शरणं गच्छामि पि धम्मं शरणं गच्छामि ततियं पि सङ्घं शरणं गच्छामि इति पि सो अरहं सम्मा सम्बुद्धो चरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरे समसारथि सेवमनुस्वानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ए बुद्धा अतीता च एत बुद्धा अनागता चुपन्ना चे बुद्धा अहम वंदमी सफदा ने शरण अयदो मे शरण वर सचेना जया मंगल उत्तम वंदेहंगदपंचो पंचो बुद्ध बुद्धे खलि दोषो बुद्धो खमतो तो तंग यं किञ्चिरतनं लोके विद्यति विविधापुः रतनं बुद्धसमं नस्मा भवन्तु ते सन्निसिन्नो वरबोधिमूले मारं ससेनं मातिं विजित्वा सम्बोधिमागच्छ अनन्तया नो लोकोत्तमोदं प्रणमामि बुद्धं बुद्धं नमा स्वाखातो भगवता धम्मो संदेशिको अकालिको ये पासिको ओपनाइको पचातं वेदितापो विन्यो इति धम्मं पर्यंतं परियंतं सरनंगच्छामि एच धम्मा अतीताचा एच धम्मा अनागता

यन् कञ्ची रत्नं लोके विच्छति विविधा पुथु रत्नं धम्म समन्नाथी तस्मासोत्ति भवन्तुते खत्थाङ्गिको अरियो पथो जनानां मुक्त्वा पवेसा उजको मग्गो धम्मो अयं शान्ति करोपणीतो नियालिको तं परमा विद्धम्मं धम्मं नमा परिपन्नो भगवतो शावक सम्भो उजुपरिपन्नो भगवतो सावक सङ्घो न्यायपरिपन्नो भगवतो सावक सङ्घो सामीजि परिपन्नो भगवतो सावक सङ्घो यदिदं च तारि पुरुषयुगानि अट्ट पुरुष पुरा एष भगवतो शावक सङ्घो ౌనేయ పాహున దక్షిణేయ అంజలి కనీయ లోక స్వాతి సంఘం జీవిత పర్యంతం శరణం గచ్చామి ఏచ సంఘా అతీత ఏచ సంఘా సంఘా అహం వందామి సపదా नाथि मे शरण अय्यं संगो मे वरं एकेन सच्च वच्चेन होतु ते जय उत्तमं येन वंदेहं संगं चापि विदुत्तमं संगे यो खलितो दोषो मम यं किंचिरतनं लोके विज्जति विविधा पुथुः रतनं सङ्ग समं नी ते भवन्तु ते सङ्गो विशुद्धो वरदक्षिणे यो सन्ति इन्द्रियो जपमलपहीनो गुणैवेकै समिद्धि पक्तो अनाशवो तं पुनमामि सङ्घं सङ्घं

सतं समागमो हेतु तो यव निबान पतिया मेघो वसतु कालेन सस्य संपत्ति हेतु च तो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको हिमाय बुद्ध पूजाय कताय शुद्ध चेतसा चिरं तिष्ठन्तु सद्धम्मो लोको हन्तु सुखी सदा हि पर्यधर्मपूजाय कथाय शुद्धचेतसा चिरन्ति त्थन्तु शद्धं मो लोको हन्तु सुखी सदा हे मायसङ्गपूजाय कथाय शुद्धचेतसा चिरन्ति त्थन्तु सद्धं लोको हन्तु सुखी सदा नमो बुद्ध सत्था सदा हंसु सुखी अवेरा कायो जिगुच्छो सकलो दुगंधो गच्छन्ति सबे मरणं अहं चमा धम्म सुगते सावकं सत्था सदा तो सुखी अवेरा कायो जिगुच्छो सकलो दुगन्धो गच्छन्ति सर्वे मरणं अहं च नमामि सङ्गं मुनिराजसावकं सदा हन्तु सुखी अवेरा कायो जिगुच्छो सकलो दुगन्धो गच्छन्ति सर्वे मरणं अहं च नमामि पच्चेकबुद्धं विशुद्धं सदा हन्तु सुखी अवेरा कायो जिगुच्छो सकलो दुगन्धो गच्छन्ति सव्ये मरणं अहं च वमि चेतियं सभं सभ्यथानि सब सुपतिथितम् शारीरे तु तु बुद्धरूपं सकलं सदा यः समूले निसिन्नो वा सप्तरि विजयम् अका पत्रो सभयुक्तं सत्था वन्देतं बोधिपदपं हिमेहेते महाबोधि लोकनाथेन पूजिता नमः स्वामी बोधिराजा नमतु ते बोधिराजा नमतु ते बोधिराजा नमतु ते पथमं बोधिपल्लङ्कं द्वितीयं च निमिषन् तृतीयं चङ्कमनं श्रेष्ठं चतुर्थं रत्नाधरन् पञ्चमम् अजपालञ्चामुचलिन्देन छत्तमम् सप्तमं राजायतनं वन्दे तं बोधि रणीयमस्तकुशले नायन्तं सन्तं पदं अभिसमे च शको ओजो च सोजो च शोचो च समुदु अनतिमानि सन्तोषको च सुभरो च अप्पञ्च सलहु कौकि संत इंद्रियो चनि पाकोचा आपगा बोल सु अनन गीतो नाचोख डंसमा चरे किंची ए नवियो पारे उपावडेंयु सुपीलो वाखे एकेचिपानभूता वाथा वरा वा अनवशेषा दिवा वा ये महान्ता वा माचिमारस्रनुकथूला दीता वायेव वा दूरे वसन्ति वा अविदूरे भूता वा सम्भवेशि भवन्तु सुखितात्ता न परोपर निको देथ नातिमय्येत कथचिनं कञ्चि व्यारोसना पटिगसञ्या न यमय्य स दुःखमिच्छेय माता यथा नियङ्कृतम् आयुसा एकपुत्र भूतेषु मानसं भावये अपरिमाणन् च सबलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणन् वृद्धम् अधोच तिर्य असंवादम् अवीरम् अजपातन् एतं चरन् निषिन्नो वा शयानो वा यावतश्च विगतमेदो एतं सतीम् अधिथेय ब्रह्ममे विहारम् इदमाहु देते च अनुपगमशीलवा दशनेन सम्पन्नो कामेषु विनय गेदं न हि जातु गभसेयन् पुनरेति समितु तंग गिरिने कलंगदित घोरस न मरंग दादिधम विधिना जितवा मुनिंदो तंते जसा जय मङ्गलानि नवा गिरि गज वरन् अतिमातभोत दावागिचक्रमशनि वसुदारुनन्त मुनिन्द दानितेजसा भवतु ते जयमङ्गलहरी दुःखिताका मदियात् सुदारु लन्तं गावन्ति या खतमनो जितवा मुनिन्दो तन्ते च सा भवतु ते जय मङ्गलानि कथवानकामुदरङ्गेव गाभिया किञ्चाय दो तवचनं जनकायमाचे सन्तेन सोमविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मङ्गलानि स चं विहाय मति स चकवादकेतु अति अण्डभूतम् पञ्पदे प्रचलित जितमा मुनिन्दो भवतु ते जय मङ्गलानि नन्दोपनन्दु जगङ् विबुदं महे न ते रभुजगे न दमापयन्तो दे सविधिना जितवा मुरिन्दो तन्ते जसा भवतु ते जय मङ्गलानि दुर्गे त्रिभुजगेन सुमङ्गतिमे दिवका विधानन् दे विना जितवा मुनिन्दो सङ्के जसा भवतु ते जय मङ्गलानि एतापि को दय यो वाच दिनदिने सरते मतन्दि हितवानने कविविधानि चातवानि मोखं सुखं न दधिगमेय नरो सफै महाकारुणि नाथो हिताय सा ी स पम्बोधि मोत्तमम् एतेन सच्च होतु ते जय मङ्गलम् जयन्तो बोधिया मूले सक्यानवर्जनो एवं तुयविजयो हो हि जयसो जय मङ्गलम् Satgatawa Buddha Ratanang, O Satang Utamang Warang, Hitang dewa sanang, Buddha pijena sotina, Nasanto padhava sapi, dukau pesamin tuti, Dhamma ratanang O Satang Utamang Warang, करूप समन धम तेज न सोथिना न संतु पदवा सबे भया उप समु ते सतवासंगतन ओ सदम वर आहु नो पाहु नो संगते जन सोथिना ना सन्तु पद्वास वे रोगा उपशमिन्तु ते यं किञ्चिरतं लोके विजति विविधापुथु रतनं बुद्धसमं नस्मासोक्ते भवन्तु ते यं किञ्चिरतं लोके विज्यति विविधापुथु रतन ध्मी तस्मा सौपी भव किंची रतन लोके विविधा पृथु रतन संग समी तस्मा सौपी भु न मे शरण अयद मे शरण वर एतेन सच्चवच्चेन ओतु ते जय मंगलं नत्ति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवच्चेन ओतु ते जय मंगलं नत्ति मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं येत न सत्य वचन होत ते जया मंगलांग शब्दीपो विवच्छंतू सब रोगो विनसतु मात भवंत अंतराय सुखी दिगायो को बाबा बाबा तू सब बाबू दानु मावेना सदा सुखी भवन्तु ते भवत सब मंगलं राखन्तु सब देवता सब धम्मानु मावेना सदा सुखी भवन्तु ते भवत सब मंगलं राखन्तु सब देवता सब संगानु मावेना सदा सुखी भवन्तु ते නකත්තයක් කභූතාානන් පාපගානිවාරන පරිස්්තාාසාාලුභාවන හන්තුවා සොපේ උකද්ධවේ යංලොන්නෙ මෙෙත්තැන් අවමංගලංචා යෝජාමනාහෝ සපුනස සතුෝ කාපාකහෝදෝස පෙනං අකන්තැන් බුදතානුභාවෙන් විනාස මෙෙන්තුෝ Yanggon nimitang a mangalancayo clapo saunasa saddo kapa kahoddol sepinan akanangdhama bawe na wilsa pintuk yang don nimitang a mangalancayo cpo sa saddo पापगौ दोषेन अकांतं संखा लुबावे न विनाशमेतु। साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि अभी सभी लोग थोड़ी देर के लिए बैठ के ध्यान करेंगे उसके बाद में सब बताऊ थोड़ी देर बैठिए कम से कम पांच सात मिनट आनापान सती श्वास के ऊपर में ध्यान दे कमर सीधी रखें गर्दन सीधी रखें सारा ध्यान नासिका के ऊपर श्वास आ रही है श्वास जा रही है श्वास के ऊपर मैं पूरा ध्यान लगाएं देख सकते हैं इधर नमो कहा ऐसी अभी आप लोग महाराष्ट्र भलारापुर महाराष्ट्र भलारा जिला चंद्रपुर चंद्रपुर जिला अच्छा। महाराष्ट्र क्या कहना चाहेंगे इस धरना के विषय में ये धरना हमारा जो है उन्नीस सौ उनपचास का एक्ट रद्द करने के लिए है हमें किसी जाति की विशेष या किसी व्यक्ति विशेष के विशेष टिकट टिप्पणी नहीं करना है जी। हमारा कहना है कि उन्नीस सौ उनपचास का जो कानून है जो उस वक्त शायद ठीक था लेकिन आज वो ठीक नहीं है वो बदलना चाहिए और जिस तरह की भारत में सभी धर्मों के लोगों को उनका हक और अधिकार मिलता है उसी तरफ भारत में बौद्धों को उनका हक और अधिकार मिलना चाहिए उसके लिए हमारा आंदोलन है वो लोग तो बोलते हैं कि जितना बुद्ध उन लोगों के लिए उतना ही बुद्ध हमारे भी हैं ठीक है ना उनका कहना अगर कि बुद्ध सभी के लिए उनके लिए भी हमारे लिए भी है तो राम मंदिर में या फिर क्रिश्चन की जो चर्च है या फिर जो सिखों के गुरुद्वारे उनमें भी बुद्धों को बिठाना चाहिए उनका प्रबोधन भी उनको देना चाहिए ना तो वैसा नहीं होता है न वैसा क्यों नहीं होता है बौद्ध गया के लिए क्यों ऐसा कानून बनता है ये तो गलत है ना हो हो तो वो कानून रद्द होना चाहिए विष्णु के नवे अवतार बोलते हैं लोग नहीं ये झूठा प्रचार है अगर विष्णु का नवा अवतार है फिर राम मंदिर में जो अयोध्या में राम मंदिर है वहाँ भगवान बुद्ध की मूर्ति क्यों नहीं है बाकी जो हिंदू मंदिर है वहाँ पर भगवान बुद्ध की मूर्ति क्यूँ या फिर जो हिंदू लोग है उनके घरों में भगवान बुद्ध की तस्वीर क्यों नहीं है बुद्ध की ये तो खाली लोगों को गुमराह करने का एक तरीका है उनका क्या कहेंगे सरकार से सरकार से हमारा यही कहना है कि उन्नीस को संविधान लागू हुआ उसके बाद में अनेकों बार वहाँ पर संशोधन हुआ जे। तो ये जो एक्ट हो, जो बिहार सरकार ने बनाया है, तो है ना सारी बार वंशा होनी चाहिए उनकी जी ठीक है सर धन्यवाद तो देखिए अभी हम आपको सुबह के दिखाए थे भीड़ अंदर का पंडाल में के और अभी हम आपको दिखा रहे हैं आपको शुरू में बताते भी हैं कि ये पंडाल नौ बजे तक करीब करीब सब भर जाता है देख सकते हैं अभी धीरे धीरे संख्या बढ़ते चला जा रहा है बौद्ध भिक्षु उपासक उपासिका लोग का आना जाना लगातार बना रहता है सुबह में थोड़ा फ्रेश व्रेश होने के वजह से अव्यवस्थित हो जाते हैं लोग लेकिन हम आपको बता दूँ कि 10 बजे तक ये जो पूरा पंडाल जो दिख रहा है आगे से लेकर पीछे तक पूरा खचाखच भर जाता है यहाँ तक कि ये जो आगे में जो दिख रहा है जो मैट डाला हुआ है इस पर भी सब लोग को बैठना पड़ता है इतना लोग कभी कभी आ जाते हैं तो ये अब तक आप लोग हमारे साथ बने रहे, आज अड़तालीसवा दिन का शुरुआत है और सुबह सुबह बुद्ध वंदना के साथ आज का ये धरना शुरू हो रहा है और मैं आपको बता दूं कि ये वीडियो हमारे फेसबुक चैनल पर भी देख सकते हैं जो कि क्षमता विचार मंच के ही नाम से है तो हम चाहेंगे कि आप लोग अगर मेरे चैनल सब्सक्राइब नहीं किए हैं अगर पेज को फॉलो नहीं किए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें पेज को फॉलो करें ये मेरा चैनल आप लोग को इंस्टाग्राम पर भी मिलेगा उस पर भी फॉलो करें और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि ये जो आंदोलन की आग है पूरा विश्व तक जाता रहे चूँकि मनु मीडिया जिसको कहा जाता है नेशनल मीडिया जिसको कहा जाता है वो लोग तो यहाँ कवर नहीं करते हैं आप लोग तो अगर शुरू से हमें देखते होंगे तो शुरू से ही हम आप लोगों को पर डे की शुरुआत पर डे के लास्टिंग और बीच में दिन भर क्या क्या होता है हमेशा आप लोगों को अपडेट देते रहते हैं तो अगर चाहे तो हमारे फेसबुक पर हमारा बार कोड है यूट्यूब पर भी बार कोड है चाहे तो आप लोग हमें आर्थिक मदद भी कर सकते हैं क्योंकि आप लोग जानते हैं कि बहुजन मीडिया कितना धनी मनी घर के लोग होते हैं आप लोग को बताने की क्या ज़रूरत है जो वो लोग मीडिया है वो लोग तो करोड़पति रहते हैं लेकिन मन, जो बहुजन मीडिया है आर्थिक स्थिति से अधिकांश तो कमज़ोर ही रहते हैं तो आप लोग हमें आर्थिक भी मदद कर सकते हैं और वीडियो को ज़्यादा ज़्यादा शेयर कर सकते हैं सभी साथियों को नमो बुधाए जय भीम जय सविता